ठीक है, अब एक काम कर के चल, बहुत रिश्तेदारी में चल लें। अब तो हो गई, मूंग वूंग हो गई, सब हो गा। जब तक कटाई हुई है, जब तक आ जाए। बिना पायल के ही बजे घुंघरू। घुस जा ऊ में, घुस जा। बस। छोड़, छोड़, छोड़। Oh no! हे भगवान, अबई बस जाके का हुआ, साढ़ई में बस है, ना गर्मी है। का दाऊ है? का? तो साढ़ू के माँ मोए अपना फोन ही फोड़ के धरने आए का? का, काय हो गा? 3 बजे आ गा फोन, 3 बजे जावे सुबह से। तेना ढका देख, जान दे। फोन मन उठाउन लगा जी को। अरे अब ये का बताऊं मैं, इस साढ़ू। अब ना आ जा, ठीक है? हाँ, हाँ, ते जा काम कर। ना हो सो बात कर लेता ना। अरे ले रहन दे। का साढ़ू माड़ू? पैसा में देखत हूँ जाके देख, कहाँ कहाँ साढ़ू साढ़ू कर। जोगी जाएगा? हाँ, लगा रहे थे झाड़ू। जोगी तो जी को फोन करे, बाय बाय आ रहा है। हमें नहीं है पता काय आ रहा बाय बाय फोन। जब देखो जब फोन लगा तो कछु चलत तो नहीं है उनसे। अरे यार, तुम कैसी बात कर रहे यार, तुम हम पे शक कर रहे? ये शक काऊ मैं आऊ, दिन भर फोन लगाऊ तो का ऐसी तोई बात होत है? मोई तो अबेलो ही भाई। अब जीजा साहब की जो होत बात सो बेई होत है। ये ऐसी कैसी बात होत है? 24 घंटा फोन। अबे बताओ, वो हल्का भैया उदय के वो फोन लगाए तीन तीन दाए। अब ऐसा है कि देखो, ऐसा कुछ नहीं है। अब हम तुमको का बताएं, अब जो चलत हो बात, अब तुम्हें का करने, अब तो जीजा साई की, अब लो तुम्हारी कैसी चलत रहती जीजा साई से बात। तो ये ऐसो कैसे, ये ऐसी हमारी नहीं चलत है, जीजा साई की ऐसी बातें चलती, बताओ। देखो, जो शक मक ना करो, अबे बता दें हमने, ठीक है? हम शक नहीं कर रहे, हम तो देखत रहा सो हम के है। अच्छा, देखत रहा सो। तो फोन में ऐसा कौन सो हेलो होत? हम तो हल्लो नहीं हेलो कही। तो हल्लो नहीं हेलो कही तुमने, ऐसे काम करेंगे, तुम्हें कर लेंगे जीजा से बात, जो बार बार फोन कहाँ लगाओ तई? हाँ, मैं कहत के हाँ, जितने आराम से बात का होते कि मूड पे चढ़ा दे बिल्कुल से। जीजा आ जाओ। ओ जीजा, ती आ जाओ, सब कह भी के लाने के का, जीजा फलाना ढिकानो। वैसे तो भी सही कह रहे थे, समझाओ नहीं आता ना जीजा को। अरे नार नेगी मनसा भई सो बिन्ना भई पराई, बेला ठना नना होय, कांस रे कौरी बेला ठना नना होय, कांस रे को। हेलो। राम राम पहुंचो बापा। राम राम बेटा, राम राम। सब ठीक है? हाँ ना तो सब ठीक है, जा कई माई है सब ठीक? हाँ बेटा, ना तो सब ठीक है, जो का लगो रात काम काज। और जो कई पापा एक ठोले उरानो देने तो। कैसा बेटा? अरे जे साढ़ू भैया हैं जो। हाँ, हाँ। घने घने फोन लगाओ, इतना घाय हमारे। सो ऐसी बेटा बात आत का बेहन लगाओ थी। अरे बे ज्यादा ही कछु घनो ही घनो फोन लगाओ। तो तनक देख समझ लगियो, तनक समझा दइयो। अरे बेटा बताओ, ये सब रिश्तेदारी है तो को की जब फोन नहीं लाभ, जीजा साई को रिश्ता सो लगा लेत हुई। अब का ये सो नहीं लगत पापा तुम्हें बताएं। हमें तनक काहे और बन सो जान पाए। अब हफ्ता खान में एक आधे लगा ले, सो तुम्हें बुराई है। हफ्ता में नहीं, उनके डेली आते हैं तीन से चार दिन में, पूरे दिन तीन, चार, पाँच, छह। अच्छा। हाँ। नंदा मोहल्ला का तो साजा है बेटा, अब तुम का सो ठीक है, देखो मैं। हाँ, सो तनक समझा लगियो। हाँ, हाँ, ठीक है बेटा। ठीक है, राम राम पहुँचो। राम राम बेटा, राम राम। दद्दा ए, वो तो सब हो गओ है। अब देखिए, वो अंतिम पानी हतो सो मैं तो मोटा मोटा खोल के मैं तो धए आओ हूँ। और बस वो तनक सो, वो दू बासी हती, बस छू लिया है। वो तो ठीक है, बैठ तो तनक। जा कई। हाँ। और रिश्तेदार न लो, कहे हाय फोन लगाओ जाता बता। कौन रिश्तेदार न लो? अरे बा, बनिया हल्की बा बिन्नू, जहाँ ब्याह को समधी ने, पतोई साई। उते कहे हाँ लगो रहते, कहू फोन लगावे हाँ। मैं नहीं लगाऊ तो, अब तुम्हारी बहू लगाऊ तो ये मो का लेने देने हैं ओन फोनन से। अच्छा, दिन में चार चार दे, पाँच पाँच दे, अबे उरानो आया उनको। अब मो का पता है, बहू से पूछ लो, मो पे का हाँ आए तो होन लगत तुम्हें। अब मैं ऐसो कहत के बेटा रिश्तेदारी को मामलो है, उरानो आ रहा, अच्छी बात नहीं है। सो मैं तो समझा रहा तोय। वो तो ठीक है, लेकिन अब देखियो, मोय कहाँ लगाऊँ, न मोय का लेने देने हैं। मोय लगे का वो नंबर नहीं है का कहूँ के, कि मैं नामा लगा लेबो। सो का जैसे ते कहत के बहू लगाओ तुझे, ऊ लगे तो फोन ही नहीं है, बा काय पे लगा ले। हमारे फोन से लगाउत हुइए सो। और दिन भर तो फोन ते ले रहत। हाँ, क्या हूँ, मैं धर नहीं जात हूँ, मैं चार्ज मार्ज पे लगा जात हूँ। तो तुम्हें कौन पतो नहीं है? देख, मैं तो समझाउत हूँ कि बेटा ऐसे जे ना कहे, फोन न लगा जे अब ते। मोय का लेने देने हैं, उसी लगी है तुम तो बिना फालतू के केबे के लाने। बेटा, मैं तो समझाउत हूँ। चलो, वो आ गए तो रोटी खा लो, रोटी खा दे। अच्छा, जागी बहू। हाँ। क्या घनो घनो कहे हाँ फोन लगवा, बेन कौन तो ही कहूँ भागा गई। दादा, हमने नहीं लगाओ कोऊ के फोन। ला भैया, बा कह रही है। अल्लाह ना, कता कता है। ते नहीं लगाउत फोन जब देखो जब। मैंने कबे लगाओ? ते नहीं लगाउत रहा जब हम सो जात हैं, सो 10-11 बजे। को लगाउत? मैं लगाउत का? काय खोसा खोसा लगो काय बे? दादा, हमने नहीं लगाओ फोन वोन, कछु लो नहीं लगाओ। और उनका रिश्तेदारन का फोन आत तो का काम नहीं कहत। अब तुम रोज तो मलाह में मिलती हो, कौन दूर का गंजई में तो है बेन। और दिन में चार चार पाँच पाँच देर फोन लगाओ, अच्छी बात है? हाँ, हाँ, दादा, हमने तो बिलात दिन से बात नहीं करी बेन से। और जो तो कहत के तुम्हें लगाउत। एक दिन बस लगाओ तो हमने। बा गज्जा भूखी हुई, मैं आउत हूँ। रोटी खा लो तो दादा। रोटी तो का, ऊ रिश्तेदारन को उड़ानो आओ तो के फोन लगाओ जाए तो परेशान कहत, ओए रोक लज्जो। हाँ, तो अगर इनने लगाओ जे तो हम इनके रोक लें। एक दिन नहीं, रोज कातो कातो के 3 महीना से परेशान कहें। रोज लगाओ। आओ। समझा तो दज्जे तनक। हाँ, हाँ, दादा। आओ तो जाओ, दे दो रोटी। का बताएं ससुर लायक से, बताओ काय हाँ लगाऊं ने फोन, स्वयं मिल आवे, जरूरी है फोन लगाबो? बिट के लिए यहाँ शर्म ही नहीं है कछु। आ जल्दी, रोटी परस दई, हम चटनी बांट रहे हैं। तैं ज्यादा कतर कतर तो कहिए ना मोय लगा, बता दई मैंने। मैंने का कह दओ कोई कतर कतर? तैने जो कह दओ सो मोय है पतो, का कह दओ उनने तो कही के, मैंने का कह दओ, का कह दओ। तो ते कब बकवास करने थी कि मैंने नहीं लगाओ फोन, कह देती कि हम लगाउत अपनी मैंने लगाओ नहीं तो मैं झूठी काय से कहूँ? ये तो बिल्कुल हरिश्चंद्र की औलादा हो रही है। हाँ, हो रहे हैं। हमारे बाप को नाम यहाँ हरिश्चंद्र। अब एक काम कर के चल, बहुत है, रिश्तेदारी में चल लें। अब तो हो गई, मूंग वूंग हो गई, सब होगा। जब तक कटाई हुई है, जब तक आ जाए। कहाँ जाने रिश्तेदारी में? अरे जाने हैं इतना इतने। आओ तो पहले रोटी खा लो, जिते चलने तो चले। अरे रोटी फोटी फिर वहीं खाबे, इतनी गंज तक जाने तनक। और जो चटनी जो पीसने। चटनी पिस गई तो ही रंदे, मैं साड़ू के ते खेऊं मैं तो। चलो उठ। साड़ू के ते कैसे खें, ते नहीं खें और फिर जी ढोरन के रोटी देने पाए। अरे सब हो जे, वो बिटिया से कह दे के इतई रे दद्दा लगा, ठीक है? हाँ बेटा, दद्दा लेके रखियो है। और अंत फिर मैं अकेलो आ जात हूँ। हाँ, हाँ, अकेले नहीं जाने। कहे अकेले में का बुराई है? और नहीं जाने ना अकेले, हमें नहीं छोड़ने अकेलो। मैं तो बिल्कुल नाम आ, बिल्कुल मुंह लगो हो मावे के लाने। बिल्कुल लगे हो, चार चार देर फोन लगाओ दद्दा कत्ते हमसे। लगाउत हुइए मैं तो। ओ कीने लगाओ, हम तो लगाई थे नन्ना। तना काम है वो तो तना वो। का काम यहाँ है? अरे बा तो बाप की जगह नहीं हती थी। हाँ, सो? तना ऊ के चक्कर में जाने हैं होते। सो बाप की जगह हती, सो बाप किते जाने तो साड़ू किते कौन बाप की जगह धरी? अरे तो अब देखिए तो भज्जा अज्जा है ही नहीं यहाँ कछु। सो हमें ना तो कही कि अब जैसे अब मिल ले तो तुमन दो ही बिटिया नहीं यहाँ है जैसे। सो तना ऊ के मामले में चल ले तो सो हमें तो से कह रहा तो मो कहाँ काने थी। हाँ, हाँ, तो चलो तो। ठीक है? ऊ बिटी यहाँ लुवा ले, लुवाउने हो गए सो। हाँ, हो लेवा तो चल रहे। चलो बेटो तो। इतके दद्दा लेंगे रे हो? दद्दा लेंगे। बे काथे के दद्दा लेंगे रे? हाँ, ठीक है बेटा, तो हैं। सुनो, हम जा कह रहे हैं कि हमारी बहन से जितना हो तो दूर ही रहियो। मैं तो बिल्कुल फेविकोल सो ऐसे चिपकता फिर रहा हूँ। हाँ, चिपकते फिर रहे हो। बड़ी अनोखी बहन है, उनने कही कि मोरी बहन से दूर रहियो। हाँ, हमारी बहन तो अनोखी है ही है। साईजू, ओ साईजू, साईजू। अरे जीजा जी आ गए। अरे जीजा जी तो। और जरा साईजू राम दी ले, तुम बड़े। चिपट लो, चिपट। दूर रह, दूर रह बेटा। अरे दीदी, तना जीजा से मिल ले। ठीक है दीदी? हम तो ठीक है। जीजा से का मिलते, हमसे मिल लो। और कैसी आन पाए? बैठो, बैठो ते बैठो। बैठो, बैठो। ओए, कैसे आन पाए जीजा जी तो? जा कही मैंने। हाँ। बे साढ़ू भैया कहाँ गए हुए? अब वो तो आएंगे तो खड़े गए। बैठो। हाओ, हाओ। मार नहीं कहीं ना, कहीं तरफ बैठो, तो चिपट के बैठन लगी। देखो तो दीदी, तुम्हें भाई बहुत शक है, अपनी बहन के ऊपर शक है। शक नहीं है बेटा, जो आदमी है, यह है ऐसो। देखो तो हमारे जीजा पे ऐसे झूठो इल्जाम कर लगाई तुम। बेटा तुम सोई तना दूर बैठी हो। साईजू, मैं इतना साफ आदमी राम दी ले, इतना साफ आदमी। पानी लिया है हम जीजा के? अब तुम तो आगे, पानी को का करने तो वैसे। हाँ, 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 पानी लिया बेटा, लिया। प्यास लगी हुज्जे। का करने? हाँ, खा लो, हाँ, खा लो। काम धंधा देख ले कछु का है। का काम धंधा देख ले? अबे हाल आई और अब काम धंधा देख लो। अब का काम यहाँ है इनके ते? लो जी। आहा। जा कही साईजू। हाँ। ये तो मतलब छियन की लेनी में नहीं तक क्या तो दीदी हाँ जा आवे माँ। हाँ, जा कही दीदी, तना वो तो चाहिए जो तना बे बोला, बे उनका टेर लिया जो हमारे। किन है? तुम अपने लाला का टेर लिया। हमारे, हमारे उनका। अच्छा, हल्के बहनोई के? बुला लिया। जो। तो तुम बुला ला, तुम का बीच में बैठे? तुम्हें बुलाओ चाहिए, तुम्हारे तो साढ़ू भाई गया। देखो तो क्या तुम आनो ही हल्के बहन हो, तुम तो भाई हो, तुम तो बिल्कुल से। चलिए जो तनक। हाँ, हम जा रहे हैं, लेकिन हम तुमसे कह रहे कि तुम दूर बैठ गयो। नोए हो, ज्यादा चिपटवे की जरूरत नहीं है, नहीं तो हम घरे चलियो, फिर बतेबी हम। राम दी ले। का है बिल्कुल से जी, दीदी खड़े वाले, जब देखो, जब देखो, सके, सके पड़ो रहा तू के में। मैं वह ईसीएल वाले आओ हैं, तुम्हारे आदमी के माए। रंता जैसे अकेले आओ थे, सो जैसे जब एक ही देनी भाव तो के वो लठ लेके गिरो तो, वो भैया सुन लो वाले तुम्हारी दीदी हैं। रंता राम दी ले मोए बस की नहीं है, राम दी ले भैंस से धैया तो मैं हम क्या बताएं। देखो तो देखो हम दीदी की हंसी ना हो रहा है भाई। एक तो भी सही तो कही तुमने, एक तो भी मोटी है, ऊपर से भी चपा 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 कहत रहती। जा कही थी मैंने तो साईजू। का के है जीजा? अब देखो राम दी ले दीदी भाग गई है, कौन ऐसो है? हाँ। अरे अखियां मिलाऊं कभी अखियां की चुराऊं क्या, तूने किया जादू। अखियां मिलाऊं कभी अखियां चुराऊं क्या, तूने किया जादू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। घुस जाऊं मैं, घुस जा। ये बताओ हल्की तुम कैसी बात क्या कर रहे? राम राम पहुंचे, राम राम। किने बुलाओ तुम? अरे आपन तो नाराज से होन लगत हो। ए, देखो तो कैसी बातें कहने, राम राम पहुंचे। ओहो, ठीक है। रोजीना आउने है सो नाराज ना हुइयो, का हुइये? हर दो दिन में चक्कर लग रहो। जाने कबे है? देखो तो हल्की तुम कैसी बात कर रहे हो हमारे जीजा से। आए, आए। जाओ तैसे। तो ही खुद रहा हुई है, मोए है पतो। खुद बुलाउत हुई है सो। हाँ, हम बुलाउत ही। हाँ, बुलाउत है। रुक जा, मैं बताउत है बड़े भज्जा। अब कह दो, जाओ, हम नहीं रहते ही। बड़े यार, हमारे जीजा से बात कर नहीं मिले। जा कही मैंने। हाँ। राम दी ले मुँह आवे जो और लग रहा है कि ये सुनी के देखी जब एक लठ लेके तो आवे। हम तो हैं, हम तुम्हारी साईजू। आओ, आओ। जब तक हमें जीजा, जब तक तुम्हें कछु ना हुज्जे। तो कोनो दिक्कत नहीं है, राम दी ले, मो कौन घर मन लगत है तुम्हारे बिना। हैं। ये सो लगन लगत के राम दी ले, अब कछु ना पूछो के तुम्हारे बाप ने सस को दही बड़ा मोए दे दो, रसगुल्ले दे दो। वो राम दिले, ये सब लगन लग के मैं का कर ली। ऐसी जे बोल, ऐसी सूख गई सास। काय दाऊ है? काय? भाई ऐसी तैसी हो गई होते। ऐसी तैसी? ओ का? कैसी ऐसी तैसी? ते का कर रहा होते तो साड़ू आगा? वो तो साड़ू की बहू की आँख में आई है। हैं? जब आए सो ले जा, जब आए सो। तो नहीं बुला तू। हमें काय हम बुलाउने आए। देखा मैं साड़ू हाँ। भगे आओ, भगे आओ, साईजू, भगे आओ। तनक ओए ऐसे मेरे को पिड़ जाओ, पिड़ जाओ, पिड़ जाओ। पिड़ दे। जो कही, मैं कहाँ आए थे अपन? हैं? राम राम तो कर लो, राम। हाँ, हाँ, बात तो पहुँच गई, बात। राम राम तो पहुँचा लो। बात तो पहुँच गई, कहाँ अब आई भई थी अपनी? बे, हमारी दीदी आई थी कछु काम खो। दीदी आई थी, कहाँ है दीदी? तैं तो कही थी तुम्हें बुलाबे। भाग जा, भाग, भाग जा तू। जो कि, हाँ, अपनी का, हाँ भाई, बैठ। बैठ ले, बैठ। बैठो, बैठो, बैठो। हैं। बैठो तो, बैठो तो। देखो तो एक याऊ राम जी ले। ए, उधर, जो बताओ कि आए कहाँ तुम? अरे, यहाँ आए थे यार, तुम्हें तो जब देखो, जब का मचा रहा था, क्या ड्रामाबाजी से, बतना वो, अपने पास ससुर जी की वो जमीन जगह नहीं है। अच्छा, हाँ, जमीन, हाँ, थी। ऊके लोनिया में आओ तो कर देखिए, उनके लायक आएगा, अपने साय माय है नहीं है एक। हाँ, हाँ। तो तना का है कि जैसे अगर अब मिल जाए, जैसे अब 11.75 एकड़ है, वो तो तुम्हें पता ही है जैसे। अच्छा, ऊ जमीन के लाने आए थे? हाओ, हाओ। हम तो कछु आया सोचत थे। अरे, यहाँ ऐसो कछु नहीं है। हाँ। अपन चिंता सी कहन लगा थो राम दिले। अरे, चिंता, जो कही, हाँ। जो कहे जो फट गओ। वो तो मैं जाना था। तो तना। तुम जाना समझियो कि साड़ू को रिश्तो से डिस्पोजल के। हाँ। जो कछु नहीं है, ठीक है? हाँ, हाँ। कौन गए थे? अरे, ये तो ये गए थे, तांग जो खेत में तांग वैसे ही भी लगा दे, कुमरा पासो सब ऐसी सूख साख गए। अच्छा, हाओ, हाओ। तो देखबे तकबे गए थे। दे लो सो ना हो सो पानी दे लो। और कहाँ है बे, कहाँ है? अच्छा। हाओ। अच्छा, बा तुम्हारी बा भाभी कहाँ नी जैसे। हाँ। अरे, कछु तो कहा ना। साड़े ना भाभी क्या की है? अरे, तो साड़े न कहा नी, भाड़े न कहा नी, बहू की आँख कहा नी, ऊ में न बिदो तुम मेरी चक्कर में। हाँ। वो हिसाब से तो तुम इत्तो शक है, तो मैं तो लो जा लो, कह रहा हूँ कि तुम तो लुवा जाओ, सो उसे पानी डावा लियो मैं कुमड़न में। अरे पानी आनी नहीं, अब जैसे अब तुम चले आए सो हमने की हम ही मिल लेबे। चलो तो अच्छी बात है, कोनो हमारी बात। आ तो फिर मैं यहाँ चल रहे हैं। हाँ, चलो, हाँ। चलो तो फिर। चलो। साईजू, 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 साईजू। अरे जीजा, छोड़ो। राम दी ले ऐसो घूंघट डाए हो तुम। राम दी ले ऐसी लग रही हो कि हम तुम्हें का पता कतई जहर कहो कछु। ऐसी लग रही हो राम दी ले। जीजा जी को देख ले तो फिर। तुम्हें तो जोई जोई लगन लग जा कही के। और राम दी ले हम तुम्हें, तुम समझ नहीं रही बात के ला, राम दी ले। अरे दीदी देख ले, छोड़ो भाई यार। वो नहीं देख रहा। जीजा छोड़ो। देखो तो कैसी बातें करने लगती हैं। को देख लेता अपन है, को देख लेता बताओ। बस! छोड़, छोड़, छोड़। Oh no!